हेलो जी, राम राम जी सारयां नै, और ठीक ठाक हो सारे? तै इब आई हूँ बे दुकान पर तै नाटक की शूटिंग शाटिंग करके घर नै आण के बड़ी हूँ। अर आके झोला धरया ही है, अर म्हारै मेरी मम्मी हो रही घर राजी। क्यों हो रही अम्मी? क्या की राजी हो रही हूँ? किस बात तै राजी हो रही, इतनी खुश? न्यू बता। ना, मैं तो न्यू बताऊँ, राजी सारी और दो सूट दिवा लिया। सूट साटा की नी, तू वा बात बता जो आमदनी बधी है। ओ, 250 रुपया के बधणा, बधणा। म्हारी मम्मी की बे पेंशन बधगी, बुढ़ापा पेंशन। मम्मी की के सारे बड्डे बुड्ढा की। फेर वा समरा वाली बात है, पार्टी। 10 रुपये तो पर देते कोई, तुम पार्टी दोगे, कह देगा समर। समर तो कह देगा, पर पार्टी तो चाहिए इस बालक बालकां नै नी, हर बार बालकां नै दिया करै, इनका तो बड्डा नै चाहिए सारयां नै। बड्डा नै चाहिए। वो 250 रुपये बधे है ना, तो 250 बतेरे, हमने 250, 200, 250 और मिला दे, 500 की पार्टी दे दी। 250 रुपये वो मिले भी ना, 200 मिले, वो 200 ले लो। दे मेरा हाथ कांपै, आप यो पकड़ रही हूँ ना, मेरे के बात सै, देख क्यूकर कांपै। अब लाइन देखनी बात बूढ़ी होगी। बूढ़ी ना हो, एक आधी वो हो जाया करे। ये देख क्यूकर हाथ कांपै पकड़ कर ना। तो फिर के खवाओगी मी, पेंशन बधी है तै। वहाँ पे तड़के मेरी मम्मी का भी फोन आया था, बोला जीजी म्हारी, मतलब बड्डे बुड्ढा नै बहुत खुशी हो जाए है कि पेंशन बधा है जब। अर तै न्यू लिख जीजी म्हारे 250 रुपये बध के आए। नहीं कर का, हाँ, जद बता दे, राजी हो के न्यू भाई 250 रुपये बध। तो मैं मेरी माँ नै भी कहूँ थी, मखा अम्मी पार्टी पक्की राखिए, छुट्टियां में बालक बुलक आवां जब। न्यू बोली ठीक सै जीजी, तई भी तभी बुझा, हाँ, मखा अम्मी के पार्टी देगी। कमा ले लो, के फर्क नहीं। हम तो तारे, पूड़े तारे थे आज खुशी में। पूड़े भाई, मेरे पाछे पाछे तो पूड़े तार लिए, दादी पोत्या नै खा लिए, तो मेरा के हिस्सा उसमें, न्यू बताओ। थारे तो उड़े अंतर तार के खवाए। फिर वो तो पेंशन बधण तै पहले की बात है, वा इस पार्टी में थोड़ी लागे है। ये बात वार ने और घर, ना, घर के सौदा था। माथा धो के लियो। गुड़ तेल में कोन्या बुड़ा जब हम गुड़ तेल में नहीं बुड़ांगे, हमने तो पार्टी चाहिए तो चाहिए। ठीक। घणी पार्टी ना खाया। के तो जीजी, फिर लोफर हो जाओगी। के तो जीजी न्यू मानना है, चारू ननद भावजा का एक एक सूट समाऊं। के तो बात आड़ा आवे भाई, पेंशन बधी है, कदे बणी पे भी ना समवाया। वो 2800-2700 रुपया में चारों ननद भावजा के सम जाएंगे। उन मत ना समय, आज तो कितनी इकट्ठी कर रही है, वाह, एक बार की थोड़ी है, कदे तो समा। अगले भाई चारू जणियां का एक एक सा सूट समा दूं। तड़के पाड़े दुकान में एक से सूट। एक से ही तो दुकान में पावे ना, इब करो तक जाएंगे उधर ले दूंगी एक से। तू मन्ने रुपये देख खंदा, ये नहीं राजेश। सही बात। आगे ना आजा जीजी। सही बात सै। ला के हम सारा। एक आधी बताओ। हाँ, सही बात सै। नहीं बे। लेने चाहिए। हाँ। या बे म्हारी ननद आ री है, देख लो राजेश, अर बे इब इसने रिकॉर्ड तोड़ रखा है। तमने मेन बात बताऊं मैं, रिकॉर्ड तोड़ रखा है कति। डट गई या। डट गई, मतलब या तो बेचारी तड़के आकर सांझ नहीं होने दिया करती, या तो 3 बजे, 4 बजे उल्टी। लड़ियार गैल ले आया करती जब उल्टी। ईब की बार भैया डट रही है, एक रात तो डट ली, तो थोड़ी जचावट सै म्हारे के का धीरा दिया और डटेगी। डटेगी 4-5 दिन। 4-5 दिन, ओ फिर तो राम जी रोके ना, फिर तो रोज न्यू बरसेगा। हम तो सोचा बरसे, बरसे कोई ना। या अच्छा। राम मन बरसाण खातर थी। मखा म्हारी ज्वार में पानी आ जाएगा। अच्छा। दुनिया के बाजरे बू जाएंगे। देखो, डटा आड़ा है, फायदा उड़े का है। आड़ा डटण में राम जी बरसेगा, उड़े का फायदा तक का है, देख लो। वो बड़ा फायदा देखे है। ये सासरे का वो देख लो, ये का वो। तेरे बेले मैया मलावे, और अपनी सलावे। थारा भी होगी, तुम्हारा डट गई, मेरी ज्वार में पानी है। बेबे, मेरी ननद थोड़ी बीमार सीमार चाल रही थी, हमने बेरा हम गए भी थे, इसका ऑपरेशन होया था। तो एक दिन फोन आया था, अके मेरे धोरै आ जाओ, एक जणी चाहे सासू आओ चाहे बहू आओ, मन्ने जरूरत सै, फूफा सा रही थी वा जा ली। तो जीजी वाह बात है, बहुआं नै टेम ना, मम्मी नै टेम ना, क्यों बहू बाहर लिकड़ जा जब मम्मी नै घर ना अपने पोता पोती संभालने, तो हमने तो आड़े बुला लिया भी। कोई दिन तू आड़े डट जा, जानता आड़े कर करा देंगे। तो यार न्यू आ रही हूँ ना, आया करती है, या बड़ी वीआईपी पर्सन है। ऊ ना आवा डटन डुटन, बालक चीड़क होए ना जब भी नहीं डटी। या कदे मेरे तो याद नहीं म्हारे ब्याह पाछे तू एक रात डटी हो। अरे ब्याह में डटी एक रात। म्हारे ब्याह की हमने के बेरा, वो तो म्हारे आन तै पहले हो आ लिया। अक डटी थी एक रात, समर होया जब डटी थी, कि ये सोया जब डटी थी। ना, ना, गीत गवाए थे तन्ने रात ने। शायद, हैं, याद सै के मैं? तो मैं याद ना लीजिए। क्या डटी जरूर थी, चाहे कोसा होया हो, डटी हो। आज जी डट रही सै या, तो ठीक सै। डट रही है तो बढ़िया है जीजी, डट, कोई दिन तेरा जी करे तो फिर तू सूट पहला क्यों दबावे ना, फिर ना डटे या। अच्छा, इतने का देश में देख, डटे के नाम का पैर के जाया करें। अच्छा। हाँ। तो नहीं लगता तो ना समाया तो ना डटे ने। कै दिन डटी थी, आज आई, तड़का डट, तड़का तड़का डट कर फिर परसों डेगरे ना गिर एक तो समझ आए, जो डटने के नाम का समाया है करें, तो एक तो समझाए वो का भी। जब ये के तो हम तो ले आवा, लीलम तो 10-12 लेगी। देखो, ये काम फिर छोरी आऊंगी तो ले जाऊंगी। ठीक है। तो मुझे माँ जी घणे ले लिए, बोले एक साल में आई सूं। सही कहा। साल के इकट्ठे कर लिए। न्यू तो राजेश तो बेचारी के बेरा कै साल में आई है। ना राजेश गेड़ा मारते। मैं तो अपना मारती रहूं। इन्हें दो भी अपना ले जा है। हाँ, चाहे जाओ या तड़के आके, चाहे शाम में जाओ। आ जाए तो। पूरी रखा। बेबे, म्हारे पापा चले गए दूध लेण, मैं इब आई थी, इब अपनी चाय पाणी बनावांगे, पीवां प्यावांगे, फिर आगे जो कुछ होगा वो थमने दिखावांगे, ठीक सै? तो बने रहो जीजी, देखे जाओ, अपना प्यार प्रेम न्यू बनाए रखो, ठीक है? मिला है थोड़ी देर के बाद। हेलो जी, हो गया है रात का टाइम, मतलब 7:30 सूत का टाइम हो रहा है और मैं इब अपने खाने दाने की तरफ अग्रसर हूँ। न्यू ना मशीन चाल रही है, मैं के हम मैं सारे अपना काम लाग रहे हैं करण। और मन्ने एक बात बताओ आज, या देखो अहलावत साहब की आग सुलग रही। तो नैना के सब अपने काम की तरफ अग्रसर हैं हम भी। अच्छा, तो आप भी अपने काम की तरफ अग्रसर हो, हैं? और? देखो, होके ना ठंडा करण लाग रही है, न्यू क्या करे ना, मटके का ठंडा पानी घालना है, देख लो, होके ना भी ठंडा पानी चाहिए इनके ना। गर्मी में सब बगैर ठंडा चाहिए है। अच्छा, देखो, मैं है ना, आप सब ते एक बात पूछना चाहूँ हूँ। म्हारे इस डब्बे में हमने घाल राखी है खांड, क्योंकि हम चा चू में सब टाइम में खांड यूज करा, हम चीनी के में यूज ना करते। तो इसमें जब कीड़े लाग जाए, के बात सै? तड़के मैं इसने घाम घूम में धर के कती खाली करके सुथरे डाल, और जो खांड थी वा इसमें घाल कर जब धर के गई थी, मैं इब उल्टी आई हूँ ना, जब फिर इसमें कीड़ी कीड़ी नजर आवे हैं। हाँ जी, आप कुछ कहना चाहोगे इस विषय में? कह दे, यो खुल्या छोड्या बालक बुलका ने। जब बड़ी है ना, वो तो कीड़िया भीतर जाने का के मतलब, ऊपर ढक्कन रह ही गए। अच्छा, परमिशन लेके जाएंगे नहीं तो, है ना? हाँ, बिना परमिशन नहीं जाएंगे। परमिशन लेने की बात ना थी। काम। ढक्कन वो बंद हो गया, तो फिर न्यू जा थोड़ी सके हैं। नहीं? अच्छा, अंधेरे में आप दिख नहीं रहे हो। मैं आपके बिल्कुल पास पास में लेकर आ रही थी, लेकिन आप दिख नहीं पा रहे हो। तो जीजी, इनने बताया, यो कोई सोल्यूशन नहीं होया, ये रॉन्ग है। इनने तो गलती म्हारी है काढ दी, के तो म्हारी दोनों बाड़ा की के बड़का की, ठीक है। इनने वो नहीं बताया, इनने तो रीजन काढ दिया। तो थम बताइयो, इसका के इलाज करें हम, इसा घरेलू अक म्हारी ये कीड़ी चली जावे, ठीक है। एक बात तो होगी या, लाइट के कर रही है, क्यों झमके मारा? तो कति अंधेरा कर दिया लाइट ने तो। इब नू ना डरियो, अक यो के है मेरे हाथ में, यो है सोटा मेरे हाथ में। अंधेरे में ना भी दिखा हो, हंसो के हो। अरे मैं कुटूंगी कुंडी में ये मिर्च, कुछ एक्स्ट्रा हो रहे हैं। मन्ने ये गेरन की कही थी बालका तै, मका बेटा इसमें मिर्च गेरियो, तो इन बालका ने के करा, तीन मिर्च गेर दी, क्योंकि मैं बनाऊंगी चटनी अड़े। तो तीन मिर्च तो सब्जी में जाकर पड़े, चटनी तो थोड़ी बनेगी, एक कटोरी वारा बनेगी, वह तीन तीन मिर्च गेर देंगे तो चटनी ना खागा कौन? तो एक मिर्च ने मैं उठा लूँ हूँ अपनी ने। थोड़ा स्लो करियो आपके फोन ने, मेरी मशीन ना बतेरा खुड़का कर रही है। ना ना, क्यों हो गया? चलो इन्हें धर आवां उल्टी, फिर अपनी मिर्च कूट लेंगे। मैं टमाटर की चटनी बनाऊंगी, ठीक है, धनिया और टमाटर। पुदीना तो होगा ना अपने प्लाट में, पाना चाहिए था। मन्ने तो आज है ना टाइम तै ना तोड़ा री, मैं तोड़ कर ना ल्याऊं। दूध गरम कर दिया है, गरम करके इस पर जाली ढक दी है और आटा लाग्या लगाया धरया है, लेकिन अभी तक रोटी बनाने लगे नहीं हाँ, क्योंकि थोड़ी सी चटनी चाटनी बना ले हाँ। आज चटनी खाने का मन है सबका, सब्जी खाओगे तो सुबह की सब्जी रखी है, सुबह हमने बनाई थी भिंडी की सब्जी, ठीक है। और देखो या री खांड बेचारी, या घालूं मैं उस डब्बे में, पर फिर मैंने टाल कर दी, डब्बे में कीड़ी पाई खांड की जगह, तो फिर मैंने टाल कर दी। तो आ जाओ, बना ल्यां चटनी। लाग रही हूँ जी हरी मिर्च कुटण, और घणी तेज हरी मिर्च, वो धास सी नहीं जाया करे, धास लागे है। कोई बीज ब्याज आँख में लाग जाए ना, तो इतना चमराट माचा इनका बहुत घणा। कमेंट करके न्यू जरूर बताइयो आप सब ने के के बनाया है आज। अर वे अहलावत साहब फोन देखे, इतनी दूर तो दिखा कोन्या कि इसमें के देखण लाग रहे, इतनी मगन होकर। दिखता कोन्या, न्यू चमका चमका है। के देखो हो? फोन में के देखो हो? कुछ जो हूँ। शॉर्ट्स देखें। म्हारे भी देख लिया करो, नाटक नुटक, म्हारे व्लॉग व्लाग। हैं? हाँ, रहने दो, मैं तो कदे म्हारा लाए दिखते ना। देख मेरे फोन पर जाके। अच्छा। सारे नहीं देख रहे हो। मेरा एक एक रहे, देखते को ना। एक बार जिस तरह इन धोरै भेज दिया ना, शेयर कर दिया, हाँ। ला, देवरी ने। अब तो उसने एक बै चला के अपनी फॉर्मेलिटी करके पूरी और धर देंगे। और फिर न्यू दिखा देंगे, देखो हमने देख लिया। टमाटर कसने दे रखे थे बच्चा, तो इनने कस के दे दिए मेरे ते, और मन्ने इसमें डाल दिए। इधर मैंने इसमें धनिया धुनिया हरी मिर्च कूट ली थी, ये भी इसमें नमक और मिला देते हैं, बन गई चटनी। लहसुन ना गेरा मन्ने आज, आज गर्मी कुछ ज्यादा ही हो रही थी, और तो फिर लहसुन और घणी गर्मी कर दे भाई। ठीक है जी, चटनी भी बना ली है। ये मिलेंगे आप तै थोड़ी देर बाद, जब खाना खुना बनाओगे वो शेयर करेंगे अपना, ठीक है। खाना मतलब चटनी तो अपनी थी, रोटी बनाओगे जो, ठीक है जी। बेबे, आ गई हूँ रोटी पोण, आ गई हूँ के बस न्यू मान लो पोए ली है, कोई तो खाणिया सै कोन्या, क्योंकि सब खाण लाग रहे हैं रोटी, तो मन्ने आप पै तो खाणी पड़ रही है। बस लास्ट रोटी है यार, इब जो तो ये पे है मेरी, रोटी भी बना दी है, चटनी बना दी थी। इब मेरा के काम रह गया, मोनिका की थोड़ी तबीयत ठीक ना थी बे, गर्मी का टाइम है तो वा ज्यादा गर्मी मान गई थी, ज्यादा मन्ने सेक दी रोटी। और बेबे, मेरा रह गया जिस तरह एक घाणी के कपड़े तो मैंने धो दिए थे, नचोड़ दिए थे, और एक के नचोड़ने इब रह रहे हैं। उसने इब ये रोटी राटियां खा करके और इब नचोड़ूंगी। लो तबे यो काम भी हो गया अपना कंप्लीट, रोटी भी बन गई है। इब वो थोड़ा सा आटा है, उसकी दो रोटी बना ही दूँ कुत्ते की, रखण की बजाय दो रोटी मोटी मोटी कुत्ते तो ही बना दी हूँ मैं। वैसे उससे पहले भी मैंने गेर दी थी, फिर यो थोड़ा बच गया तो इसकी भी मैं बना ही दी हूँ। तो ठीक है बेबे, मोनिका ते मिलवाऊंगी एक बार तो जरूर आपने, और फिर व्लॉग का कर देंगे एंड। ठीक है बाण, बाय। हेलो जी, रोटी पोए पाछे रोटी खा के और फिर ईब मिले हाँ आप तै। राम राम जी सारा ने, गुड इवनिंग जी। और या देखो कितनी स्याणी, आप ते व्लॉग बनाते बनाते व्लॉग में अपने वो काट लेगी सब्जी, या सुबह के लिए सब्जी काटी जा रही है जी, आम्बी की सब्जी बनाओगे सुबह। हाँ जी, क्योंकि इसमें ज्यादा टाइम लागे है जी, फिर सुबह तो मेरे पास इतना ही टाइम हो कि कटाई कटाई फिर तो। और है ना, मैं जब नू कहण लागी थी कि रोटी पो के ना एक घाणी कपड़े रह रहे हैं, वो करूंगी, वो करूंगी, वो इतना ही ना होए, खाना खा के और फिर आपस में थोड़ी सी बात लागे कर, वो कपड़े रह रहे हैं कि उन कपड़े ना करूंगी, करके कपड़े और मैं यूं कहूँ जी इसने जब सोऊंगी। मैं तो भाई देख, तेरी वो मतलब थकावट सी हो रही है, तो कपड़े धोगी, ज्यादा डबल टाइम लगेगा। अगर सुबह एनर्जेटिक के साथ करेगी ना। कितना करूं एनर्जेटिक के साथ? मैंने, हाँ। दोनों रूम संगवा गई थी मैं। फिर भी काम थोड़ा ना रहता। वो मैं मान गई, लेकिन एक बात सच बताता हूँ, ठीक होंगे ना रूम, सीधे डायरेक्ट झाड़ू निकालने लगी होगी ना जी। वही बात है, कितनी जल्दी उठूं और यूं देखो, फिर तो नींद पूरी ना हो। आज तो सुबह रोटी भी मैंने बना ली थी आधी। हाँ, तो वो मैं सब्जी का करने लगी ना। ठीक, आधी जब रोटी। तो अब काटूं हूँ, सुबह सब्जी का करने लग जाऊँ ना जी, जब ना। मेरी रोटी रह जाए। वो सब्जी भी पर काल जो आज सुबह बनाई थी, वो काल शाम ने काट दी थी अपन ने। अरे, उसका छोंक वगैरह सब कुछ काट्या नहीं मैंने। छोंक तो सुबह ही कटेगा जी, छोंक थोड़ी ना शाम ने काट के धरया जागा। तो फिर टाइम तो लगाए हो उसमें, सुबह देख, मतलब, हम इतने बिजी हाँ, हमने इसको इतनी टेम नहीं। और देखिए, वो भाणजी सी, वा जब बनू कह दे है। आज भी मेरी बेटी ने न्यू कह रखी है, कहूंगी, करे है, बता। हमने कड़ै फुर्सत लागे ये काम करने की। इन सब चीजां ती भी हमने फुर्सत कोन्या। ए, मैं यूं कहूँ के नाम है उसका, वो जो कहे, ए, तू ले जा उस बटड़े ने। बस। अरे बेबे सुन, तू क्यों भड़क ले रही है, क्यों मारा दे रही है? बे म्हारे बालक, हम किस तरह राखां, क्यूकर राखां? देख बता। बेबे, वही बात है, म्हारे हैं, थारे हैं, एक कहना है, ए, बालकां में क्या अलगपण है? और सच बताऊं बे, मैं या बात उसके लिए है जो ये किस टाइप के कमेंट मैं सुबह 7 बजे निकलूं हूँ और शाम ने इतना ही टाइम हो जा है, बल्कि वे मन्ने ना बताया करे, मन्ने पता ना चला करे, सारी इससे कितना ही वे करा करे, मन्ने मतलब है ही ना बच्चा का कि हाँ भाई कित है, कितना है। बे देखो, जै वाए बात सै, वा भड़क इतनी ले रही है ना, तो बे आपां तो न्यू भड़क देंगे, ठीक है, लिए राख जीजी, कच्चे काट म्हारी ओड़ तै, ठीक है। चलो, ये बहन जी कुछ कहती हो तो सुन लो, ना तो बे मेरी ओड़ तै तो होली गुड नाइट, बाय बाय। ना जी, मैं तो बस ये आम भी काटण लाग रही हूँ। सुबह भाई सब्जी बनाऊंगी। कल परसों मैंने ट्राई करा सुबह सुबह उठ के व्लॉग बनाने की, और हल्का सा बनाया भी, लेकिन है ना, पूरा ना बनाया। फिर कभी करूंगी ऐसे कि सुबह उठूंगी ना तब से लेके और तब तक का व्लॉग बनाऊंगी, हैं, फिर दिन का या बना लेगी अपना। ठीक है जी, गुड नाइट, बाय बाय। ठीक है, गुड नाइट जी। आप लोग बेशक टेंशन ना लो, हम ओड ओड बातां कुछ ना मान्या करां। आप सब न्यू कहो बेबे इग्नोर करो, इग्नोर, इग्नोर है बे म्हारी ओड़ तै। हम इतनी तुल ना दिया करते इतने छोटी छोटी बातां ने, वो थोड़े बालकां की बात थी तो कह दी। और वा कुछ ज्यादा ए वो हो रही है तो हम उसने इतना वो ना करां, अक उसने हम ट्रेंडिंग में ले आवांगे। हैं? ना कल। हाँ, वो ना, आज एक आईडी थी बहन, अगर नाम गलत हो जाए, चक्कू ना दिखा दिया, अगर नाम गलत हो जाए ना तो मुझे, संतोष माछरा या माछरा, माछरा के नाम तै कुछ है, हाँ, संतोष माछरा। हाँ, उनकी बेटी का कल बर्थडे है, तो हैप्पी बर्थडे बेटा। और जी, और यूं ना सोचियो कि भाई हम कभी कम है और वो बोलती नहीं, विश नहीं करते। पता है, बस ध्यान में रहने की बात हो जाए जी, कभी व्लॉग बने रहा हो है, मतलब फिर बाद में पड़े हैं कि हाँ भैया 16 तारीख तो गई, 20 तारीख तो गई, बच्चे का बर्थडे था। नहीं तो बच्चों का तो है ना, हम ये सोचते हैं बिल्कुल भी ना भूले, किसी की एनिवर्सरी भूल जाए कोई बात नहीं, लेकिन बच्चों का बर्थडे ना भूले। तो जी आज व्लॉग देखते, मतलब ये कमेंट पढ़ते पढ़ते आ गया आगे, तो हैप्पी बर्थडे बेटा, गॉड ब्लेस you, ठीक है। तो जी हैप्पी बर्थडे बेटा, गॉड ब्लेस you, भगवान आपको कामयाबी दे, हर सफलता दे, और सारे जने विश कर दियो बे, आशीर्वाद दे दियो छोरी ने, ठीक है। हंसी खुशी के साथ व्लॉग की एंडिंग करेंगे, ठीक है। जिसकी और जी, सोच उसी और जी, जो कोई बच्चे हैं हमारे, बेटा है बेटी है, जिनका बर्थडे चला गया और मान लो हम विश नहीं करने पाए, तो बेटा सबके लिए ब्लेसिंग है हमारी, गॉड ब्लेस you, ठीक है जी। एक बार बोल दियो। एक दिन इसा रख लेंगे, जिस दिन जितनी भाणां के जो हमारी गैल जुड़ रही हैं, उनके सबके बालकां के जन्मदिन मना देंगे। हाँ। तुम बताइयो सारी जनी कौन सी डेट होनी चाहिए। अच्छा, करया करेंगे इसे इसे काम। संडे होगा, संडे को इतना टाइम मिलेगा। चलो ठीक है जी, तब करते हैं व्लॉग की एंडिंग। कर लो, हमारा भी एक एक दो दो काम रहता है, हम भी कर लें, आप भी निपटा लो। ठीक है, bye, good night. Bye, good night बेबे।